माड़ी आसिला सु सु गर्जन करी बन्या पानी। प्रचंड बेगरे आसिला और सबु किछि भसाई नहीं चलीगला। रातिरे सबु सोईथिले माड़ी आसिला बन्या पानी। पंकरे पोती होई मरीगले 80 रु अधिक जन। बंध बाड़ किछि भी मानु नाही। सु सु गर्जन करी माड़ी जाउछि बन्या पानी। प्रबल वर्षा पई बंध भांगी पकाउछि नदी। कथारे अछि परा जल बिहुने सृष्टिनाश, जल बहुले भी सृष्टिनाश।